प्रभुनाथ बाबा हमारा मेहरारू के रुआ ना कहे के चाहिए रुआ ब्राह्मण है क्षमाशील जात ब्राह्मण होला गाड़ियों देके जाके गोड़ धलवा के बाबा माफ कर देथे जो ठीक बा कोनो बात जो अरे वा पहले ही हमरा मेहरारू कोनी हो ओकरा अपने बुखार भइल बा हे भगवान यहां के मेहरारू के कोरोना को दो अरे वा कहत नहीं कि तुप के धइले बनी उघार के खा ले हमारा आदत रहे उघार के खाए के हां भाई एक दिन घुई बाबा के घरे चल गई नहीं 12 बजे सुतल बनी है कि 12 बजे से पूर्णावती गाँव के रहे दिन में मलकिनी से कहने की देखी तोप के धो दिया उघार के खाला बेरा भइल जब उघार के लगनी खाए नु कहतन करी बाप रे हटबो कि न हटो सारे के थरिया में खाए के कहरला तू घइली में हाथ डाल देले बड़ा कहरला थरिया में खाए के आ तू घइलिए में खाए के हाथ डाल दे पकड़ाई बड़ा काल हम जाए तो अब तो जुठिया नहीं का महात्मा बाबा करवा ना चाहे कोई हमरो मेहर के गोल लगी गोल लगत और वो जान से कहवा तनी अपन झल कूटन गो नहीं है बाबा महात्मा बाबा जब जवान होकम नु तो दूधू से जोड़ी झाल बजत हुई वो घरी किलाट के जमाना रहे बेंजू ना बाजे ना अरे वो पिपुही वाला के लगन में नहीं खाए तो उठा लेल बनी खनवा केने भाई वो बोलिए जिला से के बजाओ तो भाई पिपुहिया खजमुद्दीन खजुआ के मुआदी हैं बोलिए से पैदल बाबा फेरा में उनका पड़ल नहीं कि खजुआ मुआदीन आधा टुकी किलाट बजावत एक दिन हमारो संग बजाओ तले खजमुद्दीन भाई इतना लयदार हमें बोलिया जिला जानते बानी रुपया देवे नंबरी पर नंबरी उधिया लगल नु इतना खजमुद्दीन भाई औजा गइले कि आधे टुकी किलाट लेके दौड़ गेल बड़ा उनका सुनाते है कि बजाता कि ना आधे टुकी पर जाके 2-3 गो 500 खींच ले कलाकार हमें हंसे खाते कुछ कहा जाला देख ली फागू पाणे कीर्तन सम्राट के परिवार से बानी वही घराना के जो फागू वाला हारमोनियम बा रउआ महात्म वाला हारमोनियम बेच देनी हमारे पता लगा दोसर किन ले बानी ना धरोहर रखल जाला ए विजेंद्र बा के हारमोनियम है एकरा बाद कोई गो किनाइल बाकी बजाई ले है खराब होई तो 1-2 दिन दोसर बजाए फिर ये बजाले पर ध्यान दी विशेष लेका बनी जौने करतनी तौने ब्यास लो करे लागत तब का 8 वर्ष पहले कोनो ब्यास दाढ़ी ना रखत होले ना केहू जाना दाढ़ी रखबे ना कोलो गोपाल रा रखस महीने के गायक मंगर दिन के हम तनी शुद्ध शाकाहारी रहिले कैसेट के डेट हो दिन पर गल तनी भर दाढ़ी रखले हनी नु ए बार देखो तनी मौगो हो ब्यास बा दाढ़ी रख के घुमत कोइतो बेजू वाला कुल ही ब्यास दाढ़ी चाप रख रहा है घूमता लो एगो तो ब्यास हमरे नियर गुड़वा फैला के खड़ा होले गावे खातिर देखा देखी बाबा ना कोई कोई कितना सुंदर और चेहरा लागत खाली दाढ़ी रखला से और मार्केट 10 बरिस गिर गई छिलवा दी एगो ब्यास तो देखा दे गोड़ तुर ले बाबा एगो गोड़ तुर के प्लास्टर कराए घुमता हमर देखा देख सही है बाकी बाबा निमन धुन बजौनी हमरा बेंजू मास्टर बुलेट पर पिया हो बुलेट पर पिया हमके मंदिर घुमा दो बुलेट पर पिया ये माने हम भजन बजावे के का जाने काहे गोले बड़े कि बुलेट पर बैठ के मंदिर में जई है ना तो का जाने हीरो होंडा पर बैठस तो गड़बड़ा के मस्जिद में मत ढुक जा अरे सब तो हमने के बाप दाखिल बानी गार्जियन बोबो के उम्र के हमरा लोग बैठल बा निमन के परवा सब ध्यान दे तब का कैसे देखिए घरी बफर सिस्टम के जमाना हो गइल बा सबका लायक व्यवस्था रहता है का हो तो अंडा करी हो है कहा तो मुर्गा चले पर चला है कहा तो खोसिया दही वाला जगह पर तो लोग जाते नहीं के का चुप रहो जाड़ के मौसम में खोखी बढ़ जाएगा सर्दी भइल बा समय के दोष बचाता है केहू के दोष नहीं खे बाबा एगो निमन बात बतौले रहनी हो गणेश शौक के निमन बात बोलनी हो तो निमनो के निमना से जवाब दिया तब का सब है गावेला गणेश जी शंकर जी के बबुआ हमें हम होगा होता नहीं विष्णु भगवान राम बनर लेनु तो दशरथ जी के बेटा के कहाई के राम दशरथ जी के बेटा विष्णु नानु कहीं है गणेश पुराण बनारस प्रेस वाला पढ़ब नु शंकर जी आदि देवता ना हो तब का सबे कहला नु कि शंकर जी आदि हमें हमहू कहले पढ़लहु बनी पुराण में आदि शंकर जी के लिखल आदि देव महादेव हम कहता नहीं ना हो ना होवे अब वो पुराण से पूछी कैसे आदि केकरा कहल जाला केकरा के जेकरा जन्म के प्रमाण ना मिले आ जेकरा मरण के प्रमाण ना मिले ओकरे के आदि कहल जाला लिखल बा कि राम के नाम जप के गणेश जी प्रथम पूजनीय हो गइले तब का तो कोनो व्यास राम के सुमरन काहे गंगावल काहे ना
और वह इतना दिन से गोनई चाचा सुनता नहीं हमने के उम्र से दोबरी उम्र बा गायत्री ठाकुर महात्म बाबा बच्चा बाबू स्वर्गीय बाबू वीरेंद्र सिंह ई लो राम के सुमिरन काहे ना गावले जबकि रामे में सब बावे कृष्ण भगवान के सुमिरन काहे ना गावले तो वो विचार कइले बन बाबा कि आखिर राम कृष्ण का सुमिरन व्यास लोग क्यों नहीं गाते हैं प्रसंग आएंगे चर्चा करेंगे लेकिन राम सुमिरन का सुने हैं कभी राम जी का कृष्ण का सुमिरन किसी व्यास के मुंह से यही पर ध्यान देवे बाबे भगवान गणेश शंकर जी के बबुआ बनर ले अवतार लेके शंकर जी के मड़ी से पैदा ना भरले रामापाली से सुभाष मुखिया जी पुरस्कार दिले बनी हार्दिक प्रणाम करते हैं मुखिया जी के तने चाचा रुआ सब ध्यान दे हो लइका लोग ना निक लगी आदि शंकर जी के जन्म के प्रमाण मिलता हमरा तो उनका के आदि काहे कहाई राम के आदि नहीं कहल कृष्ण के आदि नहीं कहल शंकर जी जब आद शक्ति माई होई एगो केहू बता सकता कि आद शक्ति दुर्गा माई के कर बेटी होई उनका माई के का नाम हो उनका बाबूजी के का नाम हो वो कहां से आइली आ कहां गइली केहू बता सकता केहू में बैठल बा इतना लोग आदि शक्ति दुर्गा होई एकरा जन्म के कोनो प्रमाण नहीं के प्रथम दुर्गा जब सृष्टि में आइल बड़ी अपना से ब्रह्मा जी के पैदा कइली कहली कि बियाह करो कहले कि ना करो माई हो जरा के भस्म को दहली तीसर का आंख से भगवान विष्णु को पैदा कइली कहली कि बियाह करो कहले कि ना करो तीसरा नेत्र से जरा दहली शंकर जी के पैदा कइली जब पैदा कइली वो जन्म लेले तो उनका के आदि काहे कहाई अजीब बोली जब वो जन्म लेले तो उनका क्या दिखा है भाई जब जन्म लेले पैदा कइली अपना अंश से कहले कि बियाह कर तो दू जना के जार देले बनी कहले कि बियाह करब हमार कुछ शर्त बा कहले का कहले कि पहले हो जोन जरावे ला कंपनी बा तो हमरा के दे दो ले ले तीसर का आंख दूसरा बात कहले कि तू रूप बदल के अइबू तो हमहु बियाह करब इहो लो बियाह करी तीसरा बात के लोग के जिंदा कर लोग के पुरान की बात याद ना रहे तब वह आज शक्ति दुर्गा केहू के ब्रह्माणी बनली केहू के लक्ष्मी बनली केहू के सरस्वती बनली ये है प्रमाण आ गणेश जी के प्रथम गणेश जी के 12 गो हाथ रहे शेर सवारी कइले उनका जन्म के प्रमाण रुआ खोज के हर जाए ना दुइये जन आदि हलो आदि शक्ति दुर्गा आ आदि देव गणेश जेकर बियाह शंकर जी के बियाह में भई रहे पूजा जेकर गणेश जी के अच्छा काहे भइल जब बियाह के बाद लड़का होला तब बियाह में काहे पूजा हो गई उ शंकरो जी ले पहले के हमें तब का ई गणेश पुराण पुराण का पढ़ब तब बुझाई ना बुझे नहीं फिर से बुझी कलयुग के उम्मीद बताओ तनी कलयुग अब बताई है आधा बात याद कइले बनी ए सुखनंदन यादव बोलेले हम विष्णु पुराण में पढ़ले बनी कलयुग के उम्र 4,32,000 बरिस द्वापर के 8,64,000 बरिस त्रेता के 12,96,000 बरिस आ सतयुग के 17,28,000 बरिस इहे नु बतौनी हम ए चारों मिलाएम तो का हो जाई एक चतुर्युगी यानी एक चौकड़ी 43,20,000 बरिस 71 चौकड़ी के एक मनवंतर होला गुणा भाग करो 30,67,20,000 बरिस एक मनवंतर 14 मनवंतर के कल्प होला 4,30,40,40,80,000 वर्ष यानी कि एक कल्प अब ब्रह्मा के 12 घंटा ए हिसाब से ब्रह्मा भी 100 वर्ष जी के ब्रह्मा भी मर जले आ दोसर ब्रह्मा फिर आवेला जननी ब्राह्मण देवता तनी याद करी हो कुल नाचे में रवा समय बिताए तानी नाचे में समय बिताए तानी हई खड़ेसरी बाबा के देख ली 23 बरिस से कतने नाचे वाला आइलो गइलो हई खड़ेसरी बाबा का रेटो टाइट हो ओ वेटो टाइट हो खरवासों में फलाइट रोज रोज